हो गया? चलो, होइस का? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला हमर MNCG बसना चैनल के माध्यम ले नवा पुराना जम्मो कलाकार, साथे साथ किसान भाई मन करा आप मन ला जो है मुलाकात करात हन, गोठ बात करात हन। तो अभी चुनाव के माहौल में हमन हन चिमरकेल ग्राम में। चिमरकेल ग्राम में पहुँचे हन और यहाँ के नागरिक मन ले बात करत हन, यहाँ के चुनाव के का का हाल चाल है। तो आओ बारी बारी से यहाँ जो है आप मन ला वीडियो के माध्यम ले दिखाए के प्रयास करत हन। तो सबले पहुँचन, यहाँ जो है, यहाँ बैठे हैं हमर गांव के नागरिक मन। तो नमस्कार दीदी वो। हैं? नमस्कार वो। नमस्कार। का नाम है तोर? हरिमती। हरिमती, अभी जो चुनाव के लहर चलत है, काकर ज्यादा चलत है आप मन के गांव में? राजा के चलत है, वो संपत के चलत है गा। राजा के चलत है, संपत के चलत है कहत है। हाँ। तो आप मन के का लगथे कि तोला अभी कोन आही, अभी सरकार कोने बनही अभी? ओला कोन जानत हे गा, कोने बनही तेला? अच्छा। नहीं। कोन जानत हे कहत हे, अभी कोई भी बने, कोई ला मतदान है, कोई नाम भी आप मन जानत हो। तो अभी जो पिछला जो वर्तमान में कांग्रेस सरकार रहिस हे, तोला हाँ। का का फायदा मिलिस हे नहीं ओकर से कछु? कांग्रेस के? हाँ, का का मिले हे तोला? मिलिस हे गा। का का मिले हे? ओ, ये मन ला, लागा मन ला छूट करिस जो घले। हाँ, लागा मन ला छूट करे। और हाँ। आवास वगैरह मिले हे नहीं? मिलिस हे। मिले हे। तोला हाँ। पेंशन वगैरह मिलथे कि नहीं? मिलत रहिथे दाई, तो पेंशन हमर मिलत नहीं हे। कतना दिन हो गए नहीं मिलत हे? ईद दारी जा रहे हैं त नीचे कही, तहन नीचे मिलत। पहले मिलत रहिस हे पेंशन हर, है ना? हाँ, मिलत रही। आप मन देख सकत हो, पेंशन जो है मिलत रहिस हे, पेंशन भी अभी 2-3 माह हो गए ने, बंद हो गए हे बोलत हे। और नमस्कार जी। नमस्कार। काय नाम है तुम्हार? प्रताप। आप मन के गांव में चुनाव के का का लहर चलत है अभी? काकर ज्यादा लहर चलत है? दोनों मन के चलत है। दोनों के चलत है कहत है, है ना? तो अभी जो वर्तमान में सरकार रहिस हे, आप मन ला का का अच्छा लगत रहिस कि नहीं? सरकार अभी कांग्रेस के रहिस हे जो? नहीं चलत है। नहीं चलत है। नहीं, कांग्रेस के सरकार अभी वर्तमान में रहिस हे नहीं? रहिस हे। हाँ, तो ओहर तुम ला का का कछु दिस हे नहीं? अभी कछु नहीं दिस हे। कछु नहीं दिस हे। हाँ। तो का वो तुमन ओकर ले खुश रहो कि नहीं रहे के? अब रहे हन, जाओ, जिसने चलात हे उसने। जिसने चलात रहिस हे, उसने रहिस हे कहत हो, है ना? हाँ। तो अभी आप मन के का लगथे कि फिर राजा जीतही कि ये जो है फूल साहब जीतही? राजा जीतही। राजा जीतही, ऐसे आप मन, एमन के कहना है, एमन देखो, वह बतात हे एमन जो है। और अभी जो है आप मन के धान वान कटई हो गए ने का? हाँ, होत हे। बिक्री विक्री करत हो? नहीं करे हैं। नहीं करे हो, है ना? मैं पहली पूछत हूँ, अभी जो है, अभी के स्थिति, हैं? अभी के स्थिति में और पहले आप मन के जमाना में कैसे जिए खाए हो आप मन? आघू ला? हाँ। तैहा ला कहत ह। हाँ, तैहा के कैसे कैसे कमा खाए हो, बताओ थोड़ा। तैहा के आव का कमा कुटा खात रहेन गा, घरेच के अढ़िया पानी। हाँ। आव आघू ला सस्ता रहिस, अब महंगा होत घोले जैसे। हाँ, हाँ, हाँ। अब कतका सस्ता होही, महंगा होही, तेला कोन जानत हे तो गा। पहले आप मन के जमाना में ये गाड़ी मोटर देखे रहो कि नहीं? तैहा ला नहीं देखे रहे के गाड़ी मोटर। तैहा मन ला मोटर नहीं देखे रहो। आहो, आप देखत हन गाड़ी पहले मोटर। कोई बूता वगैरह जाओ, कैसे कमाओ खाओ? काकरो बूता जाए बर लागे बनी भूती। जान दे बनी भूती गा। तो वो समय में के रुपया रोजी रहिस हे आप मन ला, एक दिन के कतना मिले? आ ओकर कमात रहेन त दिन भर में 5 रुपया नहीं देत रहिस गा सिंघर कमाए बर। आघू ला 4 कुरो धान, 5 कुरो धान में कमाए हन गा। एक दिन के? एक दिन के। एक दिन के आप मन देख सकत हो, एक दिन के भूती जो है 5 रुपया और धान के माध्यम से धान ला के, धान ला भी दे के 5 कुरो दे धान एक दिन के? हाँ, एक दिन के, दिन भर के। पैसा भी 5 रुपया? आघू 5 रुपया घोले मिलत रहिस पैसा हर गा। हाँ। तो आप कहाँ, तो 200 हो गए ने पैसा। हाँ, अभी रोजी तो अभी बहुत अंतर हो गए ने, है ना? अच्छा, आप देख सकत हो, वो समय तो ये सामान में भी सस्ता मिलत रहिन होही, कुछ भी लाने ले। हाँ, सस्ता मिलत रहिन जो घनी। अभी महंगा होए तो ई तो महंगा समझ सकत हन का, हाँ। कि सोना चांदी है घोले सस्ता होत रहिस हे। आप कहाँ पाबे सोना चांदी महंगा? अभी आप मन देख सकत हो, तो अभी तो वो तो भी ज्यादा हो गए जो वो भूती अभी 400-300 हो गए एक दिन के। हो गई जो। वो समय से अभी समय से कछु अंतर दिखत हे कि नहीं? ताले क्यों बराबर, जैसे वो समय जो आप मन 5 रुपया में बूता करत रहो, तो उस समय कम रहिस हे वो सोना चांदी के रेट घोले। हाँ, कम रहिस हे, अउ कम में ये मिलत रहिस गा, आघू ला कम्हा गोटी रहे। तो मुरहई, मुरहई कथे, कुम्हा काका तो कथे गा, कमाए। 2 कुरो बिहने के, कुरो दूसरे के, कुरो भूती। जो आघू ला जो दूसरा रहिस गा, आप ला जो अब कबे तो चाउर देथे जो बन जात हे। अच्छा, राशन कार्ड हे तोर? हेबे जो। हाँ, के किलो चाउर पाथस नेहा? 20 किलो। 20 किलो चाउर पाथस। के रुपया लेथे? 30 रुपया। 30 रुपया। हाँ, तोर ममा दोनों के। हाँ, 30 रुपया में जो है 20 किलो चावल मिलथे, है ना? हाँ। और शक्कर? 1 किलो। शक्कर, नमक? और नमक देथे 1 किलो, और चना, चना 2 किलो। हाँ। तो अभी जो वर्तमान में भी चुनाव चलत हे, तो तैं का कहना चाहत हस, कुछ सरकार ला कुछ मांग करना चाहत हस का? ओ, ये ला कहत हूँ गा, पेंशन पैसा ह नी मिलत हे कहत हूँ। देख सकत हो, एमन के जो पेंशन पैसा एक दो तीन माह हो गए, नहीं मिलत हे, कहते ही एमन आशा विश्वास लेकर के बैठे हैं। महीना ले मोर पेंशन नहीं मिलत हे। गर्मी महीना लेकर एमन ये जो अभी 6 माह हो सके, गर्मी फेर गर्मी आके देव। 6 माह हो चुके हैं कहत हैं, पेंशन नहीं मिलत हे कहत हैं। एमन के जो यही आशा है। तो ऐसे ही वीडियो आप मन ला लगातार चैनल के माध्यम ले देखे बर मिलत रही संगवारी हो। वीडियो में पहली बार आए हो के ले चैनल ला सब्सक्राइब, लाइक, कमेंट करे बर झन भुलाहू और अपन दोस्त मन के साथ शेयर जरूर करहू। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।